ఓం శ్రీ మాత్రే నమః. శ్రీ దుర్గా స్తోత్రం అర్జునకృతం. అర్జున ఉవాచ నమస్తే సిద్ధసేనాని ఆర్యే మందరవాసిని కుమారి కాళికా పాలి కపిలే కృష్ణ పింగళే భద్రకాళి నమస్తుభ్యం మహాకాళి నమోస్తుతే చండి చండే నమస్తుభ్యం తారిణీ వరవర్ణిని कात्यायिनी महाभागे कराळी विजये जये शिखिपिञ्चध्वजधरे नानाभरणभूषिते अट्टशूलप्रहरणे खड्गकेटकधारिणी गोपेन्द्रस्यानुजे ज्येष्ठे नन्दगोपकुलोद्भवे महिषासुरप्रिये नित्यं कौशिकी पीतवासिनी अट्टहासे कोकमुखे नमस्तेऽस्तु रणप्रिये उमेशाकम्बरिश्वेते कृष्णे कैटभनाशिनी हिरण्याक्षि विरूपाक्षि सुधूम्राक्षि नमोऽस्तुते वेदश्रुतिमहापुण्ये ब्रह्मण्ये जातवेदसी जम्बूकटकचैत्येषु नित्यं सन्निहितालये त्वं ब्रह्मविद्या विद्यानां महानिद्रा च देहिनां स्कन्दमातर्भगवती दुर्गे कान्तारवासिनी स्वाहाकारः स्वधा चैव कला काष्ठा सरस्वती सावित्री वेदमाता च तदा वेदान्त उच्यते स्तुतासि त्वं महादेवी विशुद्धेनान्तरात्मना जयो भवतु मे नित्यं त्वत्प्रसादाद्रणाजिरे कान्तारभयदुर्गेषु भक्तानां चालयेषु च नित्यं वससि पाताले युद्धे जयसि दानवान् त्वं जम्भनी मोहिनी च माया ह्रीः श्रीस्तथैव च सन्ध्या प्रभावती चैव सावित्री जननी तथा तुष्टिः पुष्टिर्धृतिर्दीप्तिश्चन्द्रादित्यविवर्धिनी भूतिर्भूतिमतां सङ्ख्ये वीक्षसे सिद्धचारणैः इति श्रीमन्महाभारते भीष्मपर्वणि त्रयोविंशोऽध्याये अर्जुनकृत श्रीदुर्गास्तोत्रम्. ओं श्रीमात्रे नमः.